નમસ્કાર મિત્રો સ્વાગત છે આપ સર્વનું તમારી પોતાની યુટ્યુબ ચેનલ વિદ્યાશાળામાં ધોરણ સાતના હિન્દી વિષયની જે નવી સ્વ અધ્યયન પોથી આવી ચૂકી છે આપણી ચેનલ ઉપર ભાગ નંબર સાતના પાઠ નંબર દસ અંદાજ અપના અપના તેમનું સંપૂર્ણ સોલ્યુશન આપણે આ વિડીયોની અંદર જોઈશું તેમની સ્વ અધ્યયન પોથીનું પોસ્ટર પણ અહીં આપેલ છે જે તમે અહીં જોઈ શકો છો જોઈએ અહીં તમને સારાંશ આપેલો છે પ્રશ્ન એક અનુમાન લગાઈએ તો અનુમાન લગાવી અને લખવાનું છે કે નહીં ચાર અનુમાન લખીએ અહીં લખીએ અને તમને આપેલ છે જે તમે અહીં જોઈ શકો છો ત્યાર પછી એ બીજું આપેલું છે તેમાં પણ ચાર અનુમાન લગાવી અને લખવાનું છે જે તેમનો જવાબ પણ અહીં આપેલ છે ત્યાર પછી નંબર ત્રણ છે તેમાં પણ હર એક ક્રિયા કે દો દો અનુમાન લીધીએ એક ક્રિયા ની અંદર બે બે અનુમાન લખવાના છે આ રીતના જે તમને અહીં સાથે આપેલ છે ત્યાર પછી છે નંબર ચાર પ્રશ્ન એક બોચ કર ઉત્તર લીખીએ નંબર એક હમે સબ્જી વાલે છે મોલ भाव करना चाहिए क्यों तो તેમનો જવાબ અહીં આપેલ છે જે તમે જોઈ શકો છો નંબર 2 ક્યાં Chuhe હંમેશા નુકસાન کرتے હે ક્યો નંબર 3 ક્યાં જાદુ ટોના હોતા હે ક્યો નંબર 4 ક્યાં પશુ પંખી કો पिंजરે મે રખના ઠીક હે ક્યો નંબર 5 આપ અપને સમાજ કી કિન કિન પ્રથાઓ કો સમાપ્ત કરના ચાહતે હે બે હજાર ચોવીસ પચીસ જેમાં બધા જ ભાગના તમામ વિષયના સોલ્યુશનને તમે પીડીએફ અને બુક મેળવી શકો છો બુક મેળવવા માટે આ કોન્ટેક નંબર પર કોન્ટેક કરી શકો છો અને પીડીએફ આપણી એપ્લિકેશન ઓશન કોચિંગ ક્લાસીસ પરથી મળી જશે પ્રશ્ન બે निम्नलिखित परिच्छेद पढ़कर उसके नीचे दिए गए प्रश्नों के उत्तर लिखिए ये जो अपेलो छे के पैराग्राफ छे वांची तुम्हारे प्रश्नों ना जवाब लिखवाना छे तो जोई आपरे प्रश्नों ना जवाब प्रश्न बे अ सही विकल्प चुनकर चौरस बॉक्स में खरा का निशान कीजिए नंबर एक जिसके पास कोई काम नहीं है निकम्मा नंबर 2 एक ही अर्थ वाले दो भिन्न शब्दों की गलत जोड़ पहचानिए। अवल अंतिम नंबर त्रन सही वर्तनी वाला शब्द ढूंढिए आत्मनिर्भर नंबर चार पर्यायवाची शब्द के गलत जोड़ पहचानिए आधुनिक पुराना नंबर पाँच पसंद का शब्द का विलोम शब्द ढूंढिए नापसंद नंबर छः भाषा की रूप से शुद्ध वाक्य हो उसे पहचानिए आत्मनिर्भरता मनुष्य में सच्ची प्रगति की बुनियाद है नंबर सात तरल पदार्थ को ठोस में परिवर्तित करना जमाना नंबर आठ भिन्न शब्द पहचानिए स्वजन प्रश्न बे ब परिच्छेद के आधार पर निम्न प्रश्नों के उत्तर लिखिए नंबर एक आत्मनिर्भरता का अर्थ क्या होता है तो नंबर अपना स्वामित्व जमाना हमें नहीं आता किस आधार पर कहा जा सकता है नंबर त्रन कैसे लोग देश का उत्थान कर सकते हैं नंबर चार मुंह ताकना मुहरे का अर्थ देखकर वाक्य प्रयोग कीजिए तो किसी की ओर सहायता या उत्तर की आशा से देखना परीक्षा के समय बिना तैयारी किए छात्र शिक्षक का मुंह ताक रहे थे नंबर पांच बुरी आदत के लिए कौन से शब्द का प्रयोग किया गया है बुरी आदत के लिए दिए गए परिच्छेद में कुटेव शब्द का प्रयोग किया गया है नंबर छह इस परिच्छेद के लिए दो उचित शीर्षक लिखिए आत्मनिर्भरता का महत्व और स्वावलंबन सफलता की कुंजी प्रश्न त्रन मानसरोवर सरोवर शब्द में से उदाहरण के अनुसार विविध शब्द बनाकर वाक्यों में प्रयोग कीजिए मानस मानस का स्वभाव बहुत विनम्र है नंबर 2 रोवर मंगल ग्रह पर एक नया रोवर भेजा गया है नंबर 3 माना गुरु जी की बात को सभी से सभी ने माना नंबर चार सर हमारे स्कूल के सर बहुत अच्छे शिक्षक हैं नंबर 5 नस मेरे हाथ की नस फूल गई है नंबर 6 सोवर मेहनत का फल देर से ही सही लेकिन सोवर जरूर मिलता है प्रश्न तरण व निम्नलिखित शब्दों में से एक एक वर्ण हटाते हुए सार्थक शब्द बनाकर अर्थ लिखिए जो ये नंबर एक पापड़ तो पापड़ खाने का एक व्यंजन पाप बुरा कर्म पाप प्राप्त करना नंबर बे गोहर गोहर बहुमूल्य वस्तु गौर ध्यान संतर्कता गौ गाय नंबर तरण वेदांग तो वेदों का एक महत्वपूर्ण भाग वेद प्राचीन हिंदू धार्मिक ग्रंथ वे यहां शब्द हिंदी में वे का सर्वनाम है नंबर चार नाजुक तो नाजुक संवेदनशील नम्र नाच घमंड अभिमान ना, ना यहां शब्द नहीं या नहीं करना का संकेत देता है नंबर पाँच छुटना मुक्त होना किसी चीज से छूट जाना छूना, स्पर्श करना छू किसी वस्तु को हल्के से हाथ से लगाना नंबर पामर, साधारण आम मर, किसी की मृत्यु होना पा प्राप्त करना नंबर सात कुटक कुटक गुप्त चालाकी से किया गया काम टक ध्यान से देखना कु पक्षियों की आवाज नंबर आठ छिलन किसी चीज की परत उतारना छीन जबरदस्ती ले लेना छी अविस्कृति नंबर नौ पौरुष पौरुष पुरुष की पुरुष की वीरता पौर नगर या शहर पौ पौधों को लगाना प्रश्न तरण का नीचे दिए गए संकेतों के आधार पर उचित वर्ण रख कर सार्थक शब्द की पहली भरी है तो जवाब अँ आपेलो है जे तब अं जी सको प्रश्न तरण ड नीचे दिए गए वाक्यों में से शब्द चुनकर उदाहरण के अनुसार नए वाक्य बनाए मोहन घर पर है तोता वृक्ष पर बैठा है खिड़की खुली है मोहन ने तोता देखा घर में खिड़की है वृक्ष हरा भरा है तोता उड़ गया प्रश्न तरण इस शब्द सीढ़ी पूर्ण कीजिए तो यहाँ पेली वेद व्यास पतरंगा थी भारत त्यार पछी शालीन नसीब बहादुर रसना नाताल लड़का कामदेव, विक्रम त्यार पछी त्रीजो स्वतंत्रता ताजा जामुन नमक कसरत तलब बतख खबर प्रश्न चार निम्नलिखित परिच्छेद को पढ़िए और रेखांकित शब्द को લિંગ બદલકર પરિચ્છેદ ફિરસે લીખીએ જે અહીં પરિચ્છેદ ફરીથી લખી અને લિંક બદલી અને તમને આપેલો છે જે તમે અહીં જોઈ શકો છો તો વિદ્યાર્થી મિત્રો ફરી આપણે મળીશું જે બીજા પ્રશ્ન નવી સ્વ અધ્યયન પોથીના સંપૂર્ણ સોલ્યુશન સાથે આ વિડીયોની લિંક તમે તમારા મિત્રો દોસ્તોને પણ જરૂરથી શેર કરજો જેથી તે લોકોને આ સોલ્યુશનનો લાભ મળી રહે